पूजन विधि के बरसी सामान्य काल के 21वां एतवार अगस्त महीना के 24 तारीख 2025 सुसमाचार पाठ संत लूकस के लिखल अध्याय 13 वचन संख्या 22 से 30। एखन सुसमाचार पाठ के सुनब। यीशु नगर नगर और गांव गांव उपदेश देते जेरूसलम डहर में आगे जात रहे। केहू के पूछला, हे प्रभु, का थोड़े हैं आदमी मान मुक्ति पाबाई? इकर में यीशु उमन के कहलाए, सक्कुर दूरा से ढुकेक लगिन जीव जतन मेहनत करा, कारण कि मोई तोहरे के कहत हूँ मेहनत कर ले हो ढेर से आदमी मन ढुकेक नहीं पर पाई। जेखन घर घूम के उठ के दूरा डाइप चुईक रही आ तोहरे बाहरे रही के दूरा ठोक ठोकायक और कहेक लगबा, हे प्रभु हमर लगिन उघराई देव। से कन ऊ तोहरे के जवाब देवी, मोई नहीं जानन की तोहरे कहाँ के है का। से कन तोहरे कहेक लगबा, हमरे राउर आगे खाली पीली और राउरे हमर सड़क मन में उपदेश देली, मगर वो तोहरे के कही, मोई नहीं जानन की तोहरे कहाँ के रहे का। रे बदमाश मन, तोहरे सो मोर्टिन से दूर भगा, जेकन तोहरे अब्राहम, इसहाक, याकूब और सभे नबी मन के ईश्वर के राज में देखबा, मगर अपने के बाहरे पाबा तो तोहरे कांदबा और दांत चापते रहबा। आदमी मन पूर्व और पश्चिम से, उत्तर और दक्षिण से आबाई और ईश्वर के राज्य भोज में जुम्बाई। देखा थोड़े पछवाल मन अगवाई जबाई और थोड़े अगवल मन पछवाई जबाई। प्रभु का सुसमाचार। ये ख्रीस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर येसवीडी। आज के सुसमाचार पाठ के मुख्य संदेश ये है के मुक्ति के डहर सकुर डहर है के और उके पावेक लगिन त्याग, कठिनाई और दुख तकलीफ के सामना करे पड़ेल। छोटकर रूप में कहबो होले मुक्ति के डहर सक्कुर और कठिनाई के डहर। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ अनुसार क्यों यीशु के पूछलाई कि आखिरी में थोड़े आदमी मन अनंत मुक्ति पाबाई कि बगरा मन। अध्याय 13 वचन संख्या 23 अनुसार यीशु इस सवाल के जवाब देवे बेरा मुक्ति के बारे तीन तो सच्चाई के बतालाई। पहला है के क्यों सहज और आराम से मुक्ति पावे नहीं पर पाए, ओकर लगिन कड़ा मेहनत, संघर्ष और कसरत करे पड़ेल। ई लगिन की मुक्ति के डहर एकदम सकुर आहे। अध्याय 13 वचन संख्या 24 के अनुसार। नंबर 2, मुक्ति पावे लगिन यीशु के ऊपरे ऊपरे तौर से जाने, उकर बारे उपदेश देवे और उकर प्रीति भोज में भाग लीजे, यानी मिस्सा बलिदान में हाजिर रहे, एकला सोप कोनो ना लगे, मगर त्याग, बलिदान और कठिन परिश्रम के सक्कुर डहर में हीठे जरूरी है। वचन संख्या 25 से 27 अनुसार। और नंबर 3, मुक्ति के हकदार बने लगिन सोप का अपन दिल जांच करके देखे चाहिए कि हमरे यीशु के सिकल डहर में जाती कि नहीं, कारण कि मुक्ति के दूरा कोनो बेरा ढपाई जाए पड़ेल और एक बेर ढपाई गेले अनंत काल तक ढपले रही और हे प्रभु हमर लगिन दूरा खोल देव कही के कितनो गुल कर ले हो उके क्यों नहीं खोल बाई। वचन संख्या 28 से 30 में आए। आज के पाठ में यीशु कहन की असल में काई जन मुक्ति पाबाई उके जाने मुख्य ना लगे, मगर मुक्ति पावेक लगिन मौके का करे चाहिए जाने जरूरी है। वो कहन की मुक्ति पावेक लगिन चौड़ा दूरा चाहे चौड़ा रास्ता राज रास्ता से नहीं, मगर एकदम सक्कुर दूरा से हिटेक पड़ेल। वो कहन सकुर दूरा से ढुके लगिन जीव जतन मेहनत करा, कारण कि मैं तोहरे के कहात हूँ मेहनत कर ले हो ढेर से आदमी ढुके नहीं पर पाए। कितना मेहनत करे पड़ी। अध्याय 13 वचन संख्या 24 में लिखला है। क्रीस के बढ़िया से अनुसरण करे खोज ले, चाहे वो सुसमाचार के धारा में चल ले। हमरे के अनेक बेर वो कर लेके हैं क्रूस के डहर में, यानी त्याग और कठिनाई के डहर में हिटेक पड़ेल। यह के सकुर डहर, मगर ये सकुर डहर हिटेक हमार जीव नहीं मानेल। ये लगिन कि हमरे सबे आरामदायक जीवन चाहे चौड़ा दूरा चाहे रास्ता में हिटेक खोजिल से लगिन यीशु कहन की मुक्ति पावे के लिए खूब मेहनत, संघर्ष और कठिन कसरत करे पड़े। जे लेके नामी नामी खिलाड़ी मन खेल कूद में पहला पुरस्कार, ओलंपिक खेल कूद में पहला पुरस्कार पावे के लिए रोज रोज खूब मेहनत करें, बहुत परिश्रम करें। संत योहान के सुसमाचार में यीशु कहन मोहे दूरा है को, अगर क्यों मोर से वही के भीतर ढुकी तो उके मुक्ति मिली। योहान अध्याय 10 वचन संख्या 9। और गोटेक जगह में यीशु कहन डहर सच्चाई और जीवन मोई है को, मोर से वही के नी गेले क्यों आबाटिन पहुंचेक नहीं पारेल। योहान 14 वचन संख्या 6। तो हमरे अपने के पूछा का मोय यीशु नाम के दूरा चाहे रास्ता होई के जाऊन कि दुनियादारी झूठा मास्टर और संग साथी मान के बताल रास्ता होई के। यीशु के रास्ता एक एक बेर कांटा भरल रास्ता है के हले हमरे कौन के चुनिल। जरूर ईश्वर के राइज और उकर मुक्ति गोटेक मुफ्त वरदान है के ईश्वर के देवाल, जे के ईश्वर यीशु के जरिए सब मन के देवे खोजें। कठोर से कठोर पापी मन हो ये वरदान के अपनाई के मुक्ति पावे पारें, मगर शर्त तो है जो भी वरदान ईश्वर पर से सब मन लगिन खुला है वो के व्यक्तिगत तौर से अपनाए लगिन पछतावा और त्याग करे जरूरी है। वो के पावे लगिन पाप और बुराई संगे निरंतर लड़े का है, निरंतर लड़े का है और बेस धर्मी और पवित्र जीवन जिए के लगिन जीवन भर संघर्ष करे का है, संघर्ष करे पड़े। यह के यीशु कहन सकुर दूरा से ढुके और जीव जतन से मेहनत करे, वचन संख्या 24 में। इकर माने है कि हमार नाम के स्नान रजिस्टर में लिखवाए जय यीशु करे, गिरजा में महिमा तुझे महिमा हो कहे, उपदेश देवे का और उपदेश के सुने, परम प्रसाद झोंके लगिन आगे आगे जाए और यीशु के बारे में ऊपरे ऊपरे कुछ ज्ञान जमा करे, जैसन कि बाइबल क्विज कंपटीशन से। इकर से एकला हमरे स्वर्ग जाए के सर्टिफिकेट नी पावे पारिल। अगर हमरे खाली एतवार गिरजा दिन रूटीन मुताबिक 1-2 घंटा यीशु संगे बिताइल, मगर हफ्ता के बाकी इतना इतना घंटा और इतना दिन पूरा पूरी यीशु से चाहे ओकर विचारधारा से अलग रहे, उल्टा जाइल और ओकर सिकाल प्रेम दया क्षमा सेवा परोपकार और शांति के समाज गठन करे के लिए एक कोटू चिंता नहीं करेल, तब वो आज के समाचार पाठ में लिखल लेके जीवन के अंत बेरा हमरे के कहा बाएं मोय नहीं जानोन कि तोहरे कहाँ के रहेगा, कहाँ के रहेगा मोय नहीं जानोन। अध्याय 13 वचन संख्या 25। आज कल सोबे मन आरामदायक जीवन खोजिल, कारण कि हमार अनेक काम बिजली के मशीन, मोबाइल फोन और मोटर गाड़ी के चलते बिना बग्र मेहनत तो होवेल। आगे के आदमी मन लेके उतना परिश्रम करे नहीं पड़ेल, जेकर से हमरे सहज और सुविधा के रास्ता के पसंद करेल और रुके हैं चुनिल। दुनिया के खराब चाल के मजे क्रीज के धारा में चले लगिन जब दुख तकलीफ सहायक पड़ेल तब हमरे के बहुत बहुत कठिन लागेल। अनेक बेर हमरे के मन में मन में अनेक बेर हमरे मन में सोचे और हमरे के मन में सोचे और फैसला करे पड़ेल। ख्रीष्ट के सुसमाचार के धारा और ओकर विचार में के हर चले परी। ये तो पागलपन है के अगर चलबो मुश्किल होई, चलबो कि ओकर उल्टा। ईश्वर हमरे के स्वाधीनता दे है। ये स्वाधीनता लेके हमरे के सोब कन फैसला करे पड़ेल, कौन के करे और कौन के नहीं करे, का लेके बने और नहीं बने, का लेके होए और नहीं होए, कौन के धरे कौन के छोड़े। दुनियादारी विचार हमार मान के गोटे के चुंबक लेके सब कन खींच लेवेल, खींचेल। अनेक बेर हमरे अपन स्वाधीनता के खराब व्यवहार दुर्व्यवहार कर के बेस के बदले अनेस के चुनेल। जब हमार पारिवारिक जीवन में और काम जगह में ख्रीष्ट के धारा में नी चले लगे परीक्षा होवेल, तब हमरे कौन बटे जाए के फैसला करील। अगर ख्रीष्ट के विचारधारा के चुनील होले हमरे के सक्कुर दूरा डुके पड़ेल। एकर माने बुराई के बुराई से नहीं मगर भलाई से सामना करे पड़ेल। पवित्र जीवन जिए लगिन कभी कभी हंसी ठठा निंदा बदनाम सब मान छोड़ देवे और क्यों सपोर्ट नहीं करे केर सकुर रास्ता में हिटेक पड़ेल, सकुर रास्ता में हिटेक पड़ेल। अनेक बेर दुनिया के माया मोह बेईमानी घुसखोरी निशाबाजी और पैसा के लोभ लालच से अलग रहे पड़ेल। कभी कभी संग साथी मन के दबाव से उमन जे लेके कहे से लेके सफेद के हों काला कहे पड़ेल। उमन अगर कहा दुनिया में पापे ना खे वो के फादर मन अपन फायदा लगिन बना है, तब उमन के दुख नहीं देवे लगिन चुप रहे हमरे के मान करेल। ईसन परीक्षा में गिरे अनेक बेर हमरे ईसन परीक्षा में गिर के अनेक बेर हमरे ख्रीष्ट के विचारधारा नहीं चुन के दुनिया के विचारधारा के चुन के चक्कर डहर राज रास्ता में हिठा थी। ये राज रास्ता है के सुख सुविधा मौज मजलिस मजा आराम और बेगर मेहनत त्याग और कठिनाई के रास्ता है के। एकर माने हमरे क्रूस के डहर से भागे चेष्टा करिल, क्रूस के फेंक रखिल और यीशु के शिक्षा के चुन चुन के माने खोजिल। क्रूस के वो चीज नहीं मगर गुरुआ गुरुआ बात मन के माने खोजिल। एकर माने उकर मीठा मीठा और साज साज वचन के माने खोजिल और कठिन कठिन वचन जहाँ त्याग तपस्या करे पड़ेल उके छोड़ देवे खोजिल। तब हमरे कौन रकम के चेला है कि यीशु के कौन रकम के चेला है कि हमरे देखे परा थी आरामदायक जीवन और चौड़ा रास्ता के मजा चाहे आकर्षण हमार आध्यात्मिक जीवन के जोश और उत्साह के कैसन धीरे धीरे खाई देवा थे। हमार अंचल में कई बरस के आगे देहात से पारिश गिरजा पैदल जायक लगिन 1-2 दिन लगत रहे बड़ परब में और बंगला कंपाउंड में रात की डेरा करे पड़त रहे। होले हो कितना जोश रहे। राती खन मच्छर मन के मार खाए और अपन सफा सुथरा के कोनो सुविधा नहीं रहले हो कितना रीच। यह काम गाड़ी घोड़ा के सब सुविधा रहले हो बहाना कितना सुस्तीपन कितना ज्यादा बे माने कितना बहाना। जब त्याग तकलीफ कठिन परिश्रम अनुशासन और धर्मी भाव के घेरा टूट जाए, जब सुस्तीपन और चलता है मनोभाव हमारे ऊपर राइज करेल, तब चौड़ा रास्ता खुल जाए जे रास्ता सत्यानाश बटेल ले गेल। आरामदायक जीवन के छाप हमार छुआ मान ऊपरे इतना जोरदार से पड़ेल कि वकर खराब असर ना खाली धार्मिक जीवन ऊपरे मगर उमनक पढ़ाई सिखाई और जीवन के लक्ष्य ऊपरे पड़ेल। जे शिक्षा और पढ़ाई में कठिन मेहनत करे पड़ेल, जे ट्रेनिंग में और काम में त्याग बलिदान ज्यादा करे पड़ेल ओके बिल्कुल करे नहीं खोजे, ओके छेड़ छुड़ा के भई जाए। हाय रे चौड़ा दुरा और राज रास्ता हमार छुआ मन के कहाँ ले गाथे, तानिक सोचा। बिनती। हे मुक्तिदाता प्रभु, कृपा देव की हमरे कठिन मेहनत करके और त्याग तपस्या के सकुर दुरा से ढुई के राउर मुक्ति के वरदान पावे के लिए लायक बने पर आप। आमीन।